तीर्थ संत समाज आत्मा गंग है, तट है शील संतोष दया तरंग है। निर्मल नीर गंभीर ज्ञान धारा बहे। वाह। अरे आ पलटू गुरु दरियाव में न्हाय, दुर्मति नहीं रेवे। क्या बात है। तो महात्मा केवे, कांई केवे से? शरणे आपरी आया ओ गुरु सा, शरणे आपरी आया। ए शरणे आपरी आया गुरु सा, शरणे आपरी आया। की दुविधा रही नहीं कोई, दिल की दुविधा रही ना कोई। दर्द मिट्या सुख पाया गुरु सा, शरणे आपरी वो आया। ज्ञान का भाण उगा घट भीतर, अखे जोत लिव लाया। ए ज्ञान का भाण उगा घट भीतर, अखे जोत लिव लाया। जिन कारण जग फिरे उदासी, जिन कारण जग फिरे उदासी। सो घट भीतर पाया गुरु सा, शरणे आपरी वो आया। शरणे आपरी आया गुरु सा, शरणे आपरी आया। अरे दिल की दुविधा रही नहीं कोई, दिल की दुविधा रही ना कोई। दर्द मिट्या सुख पाया गुरु सा, शरणे आपरी आया। काम किरोध का धागा मेट, मोह व्यापे नी माया। ए काम किरोध रे मोह व्यापे नी माया। कर्म कलेश लेश नहीं उनके, कर्म कलेश लेश नहीं उनके। तो हम शहर बसाया गुरु सा, शरणे आपरी आया। ए दिल की दुविधा रही ना कोई, दिल की दुविधा रही नहीं कोई। दर्द मिट्या सुख पाया गुरु सा, शरणे आपरी आया। जन्म मरण रा भेद मेरे चित चेतन में ठाया। ये जन्म मरण रा रे भेद मेरे चित चेतन में ठाया। कर सुमरण घट परिचय पाया, कर सुमरण घट अरे परिचय पाया। फिर धरूं नहीं काया गुरु सा, शरणे आपरी आया। अजी दिल की दुविधा रही नहीं। सतगुरु मोई लखाया। ए पंछी रा खोजी इण रा मारगी, सतगुरु मोई लखाया। रोयल रतन अमोल खिलादा। रोयल रतन अमोल खिलादा। भाग भला जन पाया गुरु सा, शरणे आपरी आया। दिल की दुविधा रही नहीं कोई। ओ दिल की दुविधा रही नहीं कोई। दर्द मिट्या सुख पाया गुरु सा, शरणे आपरी आया। राम जी महाराज की। दिल के मांयने के दुविधा ही। गुरु महाराज के शरणे आवणा, ओ अंधारो मिटगो के। जरा कहवे, ज्ञान का भाण उगा घट भीतर। ज्ञान रूपी सूर्य म्हारे घट में उदय हुयो। गुरु महाराज कन जावणा हूँ अज्ञान रूपी अंधारो मिटगो। जरा केवे, ज्ञान का भाण उगा घट भीतर, अखे जोत लिव लाया। अखे जोत। ए और जोतां आपां छाणा पर करां, ए तो झूठी है। बा जोत करां ही मिटण आली नहीं। बा अखे है। बीके मायने चित लगाओ के। अखे जोत लिव लाया, जिन कारण जग फिरे उदासी, सो घट भीतर पाया। पाया। जका के वास्ते मुनि महात्मा कोई तपस्या करे, पहाड़ां के मायने कोई ऊंधा लटक रिया है। जय हो। वो परमात्मा राम जी म्हारा घट के अंदर ही प्राप्त होगा। अरे। गुरु सा शरणे आपरी आया। आया। जरा कियो, काम क्रोध का धागा मेटे। ए गुरु महाराज। हाँ। वाह। काम क्रोध मोह लोभ अहंकार। अरे। जठा थी आरी निवृत्ति नी वे, जठा थी भवसागर ऊं पार होणो ए दोरो है भाई। भाई राम हो जको कांई करियो, शंकर भगवान की सेवा करबा लागो। वाह। महादेव जी कांई है कि थोड़ा राजी बेगा हो जावे। ओ, हो जाए डोकरो परसण। जको हरेक जणो शंकर भगवान की सेवा घणी करे। वाह। महादेव जी की सेवा करबा लागो जको भगवान है जको 12 साल तक राजी हुया। अरे। 12 साल हूँ राजी हुया जरा कियो मांग। अब वो भाई राम है जको विचार कर कियो रे, जरा कियो भगवान, आ मौत आवे ने, अरे। जकी मने दीख जाणी चीज। ओ ईको परमो चाहिजे मने ठा। चाहे कोई की हुवे। अरे। मने ठा पड़णो चीजे, मने दीखणी चीजे भाई आई री है। वाह, कोई की आओ भले। कियो जा दीख जाई। अब कांई करियो, वो घरे आयगो। वाह। तपस्या कर। घर आयो तो घरआली कियो। हाँ। कियो जी आयगा कांई? भगवान मिलगा? ओहो। कियो मिलगा कांई? हेदे ही बातें कर आयो। वाह, मने तो दे दियो वरदान। वरदान दे दियो। अरे। अब जाने की जरूरत नहीं है। तू तो यूं बता। वाह। आपणा गांव के मायने सीरियस कुण है? ओ ज्यादा बीमार कुण है? ज्यादा बीमार कुण है? वाह। कियो बे तुलजा जी बेजा बीमार है के? वाह। जरा कियो, मैं जा रहा हूँ। अब वो गियो जको कांई करियो, बे घर का बीने गेला खर्चा देवे। वाह। डोकरो जाबाळो ही हो। अरे। गेला खर्चा देवे, दादाजी, थाने है नी 1.5 किलो बाजरो देऊं। ओ, 1.5 किलो ही। हुयो तो 14 कुंटल हो। वाह। 1.5 किलो बाजरो देऊं गेला खर्ची। वो जार कियो, क्यों गमावो? हाँ, वो 1.5 किलो ही। बा मौत आई री। ओ मने ठा पड़ेगा। ओ तो जाइए। कहते पाणी 10 मिनट के मायने खत्म होगो। अरे। 10 मिनट। वाह। 10 मिनट में खत्म हुयो, जरा गांव का कियो, ईने ठा पड़बा लागो। ए, ओ तो गोदी के जानकार। वाह। अबे जिण टेम रे मायने ओरू गांव के मायने कियो भाई बीमार ओरू कुण है? ए, वो जावे बेटे मिलबा ने। जको मैं मिलबा ने जाऊं। वाह। क्यों गांव के बारले छेड़े घर है नी, वो जगह पे तो घणा ही बीमार है। वो ओरू जार बीने देख कर कियो, भाई, ओ आदमी 20 मिनट में मरण आळो है। वाह। कहते ही 20 मिनट में मरगो। अरे। गांव का कियो, काळी जीभ को है ओ। ओ, इने घर में ही मत बड़बा दो। ओ केवे जिको मरे, गांव खाली कर दे यो तो। हाँ। जणा कांई वो पूछबा ने आवे नी, वे फलाण जी कीकर है, जणा कह दिया करो, नरिका में गया, अठे है ही कोनी। हाँ, हाल ठीक हुआ वे तो। ठीक होगा के? वाह। इने कह देणो भाई, नहीं है जाए घर में सूता रहो भले। वाह। अब वो देख्यो रे, आपां तो कोई घर में बड़बा ही को दे नी, जार घरे सोयगो आपको। अरे। आपके घरे। वाह। सोयगो जको मौत बीने नी लेबा ने आयगी। ओ, बीकी खुद की आयगी। हाँ, सिराणे are ऊभी रेगी, ले चाल। आज नंबर थारो ही है। हाँ, तने तो दिखे है पछे। हाँ। ले चाल के। वो कियो, हाले, मैं तो दो जणा की देखी हाल ताणी। वाह। चाल नु पाड़ी। अरे। वो देखियो अब ले जाई। वाह। जको कांई करियो, माथो है नी। ओहो। माचा पर सूतो जको दावणे कन कर लियो माथो। वाह। माथा ने चेंज कर लियो आप। अरे। अब मौत ने आते कती टेम लागे, अठीनूं अठीने आयगी, ले चाल। वाह। तो माथा ने पाछो अठीने कर लियो। वाह। जरा मौत पाछी अठीने आई। ओहो। अठीने आई जरा पाछो माथो अठीने कर लियो, जरा छोरा देख्यो रे काका के बीमारी कांई होगी। ओ आगा पगा दे किसी बीमारी लगी है। ओ काको करां माथो अठीने करे, दावणिया कन करे, करां अठीने करे। वाह। कांई बात है? ओ काका के गड़बड़ बण गई कांई? जीव होरो कोनी के कांई गड़बड़ होगी की? अरे। छोरा चारूं दौड़्या दौड़्या आर कियो, काका। वाह। कांई बात है, जाणो जीव दोरो होवे है, यूं कीकर करो थे? अरे। अब छोरा ने केवे कोनी के मैं तो ई मौत ने फेरूं अठीने अठीने। ओ बे छोरा ने कोनी केवे। छोरा ने केवे कोनी। वाह। छोरा देख्यो जीव दोरो होवे काका को, जको काका ने पकड़ लियो। ओ चारूं छोरा। चारूं पकड़ लियो जणा बा मौत कियो, अब कांई करी? हाँ, अब लेर जाऊं। अब लेर जाऊं। जित्ते न वो देख्यो रे, ले जाई मने। हाँ। छोरा मार तो हो कोनी। वाह। छुड़ाई पर और माथो फेरबा लागो पाछो, जणा छोरा कियो, ये तो कब्ज में आवे कोनी, जेवड़ो लेवो आपण। एर काका ने बांधो। माचा पर बांध दियो गाडो। वाह। काका ने गाडो माचा पर बांध दियो। वाह। बांध दियो जरा बा मौत कियो, अब कांई करी? अब ले जाऊं। अब ले जाऊं। अरे। अब वो देख्यो ले जाई जको वो तो हिलोड़ो देर माचा समेत ऊभो होगो। वाह। ऊभो होगो जरा छोरा देख्यो रे काका के छेड़ो लाग्यो है। एर माचा समेत ही ऊभो होगो। वाह। पटको पाछो काका। ए, दाब पर बैठ जाओ। पाटो पाछो पटक, चारूं पागा पर बैठ जाओ। वाह। देखां पछे कियां हाले काको। चारूं पागा पर बैठगा। अरे। जरा बा मौत कियो, अब कांई करी? अब ले जाऊं। जरा वो कियो, ये मैं थारे तो बस में कोनी आतो, मना औलाद है ने, आ औलाद लेर बैठ गई, आ माराड़्यो नी, मैं मरण आळो थोड़ी। तो भाई, काम, क्रोध, मोह, लोभ, अहंकार, ए लारे पड़्योड़ा जीव के, ए शुभ कर्म करबा नी देवे। इण वास्ते संत महात्मा केवे, काम क्रोध का धागा मेटे, मोह व्यापे नी माया, कर्म कलेश लेश नी उनके, सो हम शहर बसाया, गुरु समय शरणे आप ही आया। जरा कियो, जन्म मरण का भय नी मेरे चित्त चेतन में थाया। ओ मारो चित्त है चेतन यानी परमात्मा के अंदर विलयमान होगो। अब मने जन्म मरबा को मने भय नहीं है, क्यों मैं तो अजर अमर हूँ, आऊं न जाऊं, मरूं नी जलमूं। ऐसी निश्चय कीना, अब हम गुरुगम आत्म चीना। तो मने है जिको मरबा को और जन्मबा को मने भय नी, ये तो है जिको जीव का धर्म है। तो महात्मा केवे, पंछी रा खोज मीन का मार्ग सतगुरु मोय लखाया। अरे रोयल रतन अमोलक लाधा, भाग भला ज्याने पाया। बड़ा भाग वे ज्याने सामर्थ गुरु महाराज मिले, वाने जो महात्मा केवे जीव रो उद्धार हो जावे। बोले राम जी महाराज।